श्रीगणेशाय नमः। श्रीसरस्वत्यै नमः। श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नातिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागत दीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलम् सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनम् भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जन्म संसारबन्धघ्नं स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जयलाभयसः कामदातुर्दत्तस्य यस्तवम् भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सकृती भवेत्। श्रीगणेशाय नमः। श्रीसरस्वत्यै नमः। श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नातिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागत दीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलम् सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनम् भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु।